बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम। अम्मा आयशा सिद्दीक़ा रज़ियल्लाहु अन्हा चवे थी त माण्हुनि रसूलुल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम खे बरसात न हुजण सबबि ॾुकार जी शिकायत कई। रसूलुल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जॾहिं ईदगाह मेंबर रखण जो हुकुम फरमायो, मेंबर ईदगाह में रखियो वियो। हुज़ूर सल्लल्लाहु अलैहि वसल्लम माण्हुनि लाइ हिकु ॾींहुं मुक़ररु कयो त उन ॾींहुं सभु माण्हू ईदगाह अची निमाज़ में शरीक थींदा। अम्मा आयशा चवे थी त उन मुक़ररु ॾींहं ते सिज जो किनारो ज़ाहिर थींदे ई रसूलुल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम ईदगाह ॾांहुं निकिता ऐं मेंबर ते वेही अल्लाह जी किबरियाई संदसि हम्द सना कयाऊं। पोइ फरमायूं, तव्हां पंहिंजे इलाइक़े में ॾुकार जी ऐं मींहं में पंहिंजे वक़्त खां देरि पइजी वञण जी शिकायत कई आहे, सो अल्लाह पाक अव्हांखे हुकुम थो करे त खांसि बरसाति लाइ दुआ घुरो ऐं वाइदो कयो अथसि त तव्हांजी दुआ क़बूल कंदो। पोइ हुज़ूर सल्लल्लाहु अलैहि वसल्लम फरमायो, सभु तारीफ़ूं अल्लाह लाइ आहिनि जेको जहान जो पालनहार आहे, वॾो महिरबान निहायत बाज़ारो आहे, क़यामत जे ॾींहं जो मालिक आहे। अल्लाह खां सवाइ को बि महबूद न आहे, हू जेको चाहे थो करे थो। ए अल्लाह, तूं महबूद आहीं, तोखां सवाइ को बि महबूद न आहे। तूं बेपरवाह आहीं, असीं मुहताज आहियूं, असां ते मींहुं वसा आहे। पोइ जेका शइ तूं नाज़ुल करें यानी मींहुं, उनखे मुक़ररु वक़्त ताईं असांजे लाइ ताक़त ऐं गुज़रान जो ज़रियो बनाइजांइ। ईअं न त ॿोड़ टोड़ थी वञे, जे 10 वारी ॿोॾ हणी तबाही करे छॾे, अलाह सां रहम करे अॻिते। उन खां पोइ हुज़ूर सल्लल्लाहु अलैहि वसल्लम पंहिंजा 2 हथ मुबारक मथे कया, एतिरा त मथे कया जो हुज़ूर सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जे बगलनि जी अशान बि नज़र पए आई। पोइ माण्हू ॾांहुं पंहिंजे पुठी करे पंहिंजी चादर उबती कयाऊं, या रावी चवे थो त मटा सटा कयाऊं ऐं पंहिंजा हथ मथे खयल रखियाऊं। पोइ माण्हू ॾांहुं मुंहुं करे मेंबर खां हेठि लथा ऐं बरकात निमाज़ पढ़ायूं। उन वक़्त ई अल्लाह पाक ककर ज़ाहिर कया जेकी गाज करण लॻा ऐं विज खिवणे चिमकाइण लॻा। अल्लाह जे अमर सां मींहुं वसण लॻो, एसि ताईं जो हुज़ूर सल्लल्लाहु अलैहि वसल्लम अञा पंहिंजे मस्जिद न पहुता हुआ जो नेसारा वहण लॻा। जॾहिं हुज़ूर सल्लल्लाहु अलैहि वसल्लम माण्हुनि खे बरसाति खां बचण ख़ातिर कंहिं छपर ॻोल्हण में तकड़ि कंदे ॾिठो त खिली ॾिना। पहिरियों मींहुं पिया घुरो, हाणे वरी लिकण जी था कयो। एसी ताईं जो हुज़ूर सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जिन जूं ॾाठूं बि नज़र अचण लॻी। फरमायो त आउं शाहिदी थो ॾियां त अल्लाह हर शइ ते वस वारो आहे, आउं अल्लाह जो बानो ऐं संदसि रसूल आहियां।